Hello and welcome to my YouTube channel Learn Italian with Hassan. अस्सलाम वालेकुम। ठीक है जी, और आज हम पढ़ेंगे verbo di cucinare, यानी कि पकाना, ठीक है ना, खाना पकाना किसको कहते हैं, ठीक है ना, cucinare, ठीक है ना, ये हम सीखेंगे। यानी कि जब passato यानी गुजरा हुआ वक्त, ठीक है ना, stavo, stavo का मतलब यानी कि गुजरा हुआ वक्त, ठीक है ना। अगर किसी चीज़ में कोई verbo में stavo हो ना, तो वो गुजरा हुआ, ठीक है ना, यानी कि verbo di passato, ठीक है ना, यानी कि गुजरा वक्त, ठीक है ना। चलें स्टार्ट करते पढ़ना। Io stavo cucinando, मैं खाना पका रहा था। Io stavo cucinando, मैं खाना पका रहा था। Io stavo pulendo, मैं साफ कर रहा था। Io stavo pulendo, मैं साफ कर रहा था। Pulendo का मतलब साफ करना, ठीक है ना। Io stavo venendo, मैं आ रहा था। Io stavo venendo, मैं आ रहा था। Venendo का मतलब आना, ठीक है ना। Io stavo andando, मैं जा रहा था। Io stavo andando, मैं जा रहा था। Andando यानी कि मतलब जाना, ठीक है ना। Io stavo aspettando, मैं इंतज़ार कर रहा था। Io stavo aspettando, मैं इंतज़ार कर रहा था। Aspettando यानी कि इंतज़ार करना, ठीक है ना, किसका इंतज़ार कर रहे हो। Io stavo mettendo, मैं रख रहा था। Io stavo mettendo, मैं रख रहा था। Mettendo का मतलब रखना, ठीक है ना, कोई चीज़ रख देना, ठीक है ना। Io stavo guardando, मैं देख रहा था। Io stavo guardando, मैं देख रहा था। Guardando यानी कि देखना, ठीक है ना। Io stavo venendo, मैं, vendendo, ठीक है ना, मैं बेच रहा था। Io stavo vendendo, मैं बेच रहा था, ठीक है ना। Vendendo का मतलब बेचना, ठीक है ना, कोई चीज़ बेच रहे हो। Io stavo comprando, मैं खरीद रहा था। Io stavo comprando, मैं खरीद रहा था। Comprando यानी कि खरीदना, ठीक है ना, कोई खरीदारी करना, ठीक है ना। Io stavo cucinando, मैं खाना पका रहा था। Io stavo cucinando, मैं खाना पका रहा था। Io stavo pulendo, मैं साफ कर रहा था। Io stavo pulendo, मैं साफ कर रहा था। Pulendo का मतलब साफ करना, ठीक है ना। Io stavo venendo, मैं आ रहा था। Io stavo venendo, मैं आ रहा था। Venendo का मतलब आना, ठीक है ना। Io stavo andando, मैं जा रहा था। Io stavo andando, मैं जा रहा था। Andando यानी कि मतलब जाना, ठीक है ना। Io stavo aspettando, मैं इंतज़ार कर रहा था। Io stavo aspettando, मैं इंतज़ार कर रहा था। Aspettando यानी कि इंतज़ार करना, ठीक है ना, किसका इंतज़ार कर रहे हो। Io stavo mettendo, मैं रख रहा था। Io stavo mettendo, मैं रख रहा था। Mettendo का मतलब रखना, ठीक है ना, कोई चीज़ रख देना, ठीक है ना। Io stavo guardando, मैं देख रहा था। Io stavo guardando, मैं देख रहा था। Guardando यानी कि देखना, ठीक है ना। Io stavo venendo, मैं, vendendo, ठीक है ना, मैं बेच रहा था। Io stavo vendendo, मैं बेच रहा था, ठीक है ना। Vendendo का मतलब बेचना, ठीक है ना, कोई चीज़ बेच रहे हो। Io stavo comprando, मैं खरीद रहा था। Io stavo comprando, मैं खरीद रहा था। Comprando यानी कि खरीदना, ठीक है ना, कोई खरीदारी करना, ठीक है ना। अब इसके साथ हम कोई एक frase बताते हैं, ठीक है ना। Io stavo cucinando la pasta, मैं पास्ता बना रहा था, ठीक है ना, ये एक हो गया। Io stavo pulendo il tavolo, मैं टेबल साफ कर रहा था, ठीक है ना, ये दूसरी हमारी होगी। Io stavo venendo, मैं आ रहा था, ठीक है ना। इसका बना सकते हैं io stavo venendo a casa, मैं घर आ रहा था, ठीक है ना। ये हो गया io stavo andando a scuola, मैं स्कूल जा रहा था, ठीक है ना। ये दूसरा हो गया io stavo aspettando la mamma, मैं मम्मा का इंतज़ार कर रहा था, ठीक है ना। ये भी हो गया। उम्मीद करता हूँ आप लोगों को ये वीडियो पसंद आएगी, ठीक है ना। इंशाल्लाह आप लोगों को बहुत हेल्प होगी, ठीक है ना। अगर आपको वीडियो पसंद है, प्लीज़ एक लाइक कर देना, अकाउंट को फॉलो भी कर देना, बेल आइकन दबाना। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।